वाह झमकू, अतरी कटे बीजी वेगी? थने वंदन फोन कीधो जण तू के जीजी मैं रोटी बणाऊं, रुक अबार पासो फोन करूं। आज पूरा 10 दन विया है, ने थारो अजे फोन नी आयो, जो मैं के ले झमकू ने फोन तो करूं, कटने बीजी है, कोई जीजी री याद ही आवे के नी आवे? ए जीजी, याद तो घणी आवे, बाकी करूं कोई। आ 10 दन विया मारी नणंद अटे बैठी थी, आज ही गी है। तो मैं कियो आवा, आज तो आगी बात करो पी। फोन जणे उठायो, बाकी उठाऊं तो ही कोई है, कौन राखे? पसे थोड़ी घणी आपो बात ही नी कर सको, का बात करो अबे बनो हमें। आगी अबे गी जको देण मिटी। ए, कानी देण मिटी जीजी, वने तो गियो पसी मार तो देण कोई मिटे नी। देख गया, थारे पावणा माने नी जितना भूंडा बोले रिया 2 दन विया। कट कोई एड़ा हिकाया है, कोई भरमाई दिया है भाई ने, जको वे तो नी बहन री बातों मन में के, अरे कोई बात कोई भी, मन बात तो बताओ, जो यूं ही भूंडा बोले, यूं ही भूंडा बोले। कोई बात ही ठा नी पड़े ने मां हऊ थन दियो ने, अब थन दियो ने, मारे तो आदत है रोज अब सुबह सुबह झाड़ू पोछा करूं, ने पसे हिनोन करूं, ने गाबा हाथी ज धोई दूं, ने पसी ज मैं रसोई में जाऊं। जको अबे मैं कियो को अने रोज हऊजी है नी, लसण बीजो पो सोले ने हाक वंदारे ने पो राखे ने थोड़ो घणो बैठा बैठा आटो मोल दे ने, जो मैं के वा रसोई री तैयारी कीधोड़ी है, जो फटाफट जईने वणानो ही रही। आज मैं है काम निवड़्यो, हिनोन बीजो करन रसोई में गई, देखो के हऊजी तो अटे है ही कोनी। हऊजी तो कटे नंगे नी आयो, नी कोई लसण सोलियोड़ो, नी हाक वंदारियोड़ो है ने। ओ कीकण वेगी, थोड़ो घणो तो काम करे ने पसे वेरे हाका करा लागा किते ही ने, यूं आवो ने, इतरा मोड़ा वणावो ने, भूखा मरो ने। भाई, मैं कियो, अरे, थे रोज वणावो, मने के तो दे देता कि आज मैं हूँ नी वणेला, कि मैं नी करूँला, तू थनी सेंग करनो, तो मैं कर देती नी, फटाफट पहला खाणो वणा देती मैं। ए कीकण कई, हिकान गी वई बेटी माँ ने। हाँ, करजे मती कोई काम। ए नणदो रे कोई मतलब मन लागे के नी, ए भाभीओ ने हुकी देख नी सके। दिखो ने मार माँ है नी, मदद कीकण करे। ए जणो है नी, ए ने हिकावे ने जावे, भरमाई ने जावे। हाँ, इनो रो काम ही ओई से। मारी आ रा दख है, आवे जणे इतनी पंचायती करे, आ चीज कदी लई ने, आ कटु लई ने, यूं लई दी ने, ए अतरा खर्चा कर दिया ने, अतरो राशन आई गयो ने, अतरो बिल कीकण आई गयो ने, ज्यूं हैंग मारे एकले माथे वह ज्यूं इतना हुणावे ने, इतनी पंचायत करने जावे ने, कोई ठा, कोई कौन भरे है मारी हऊ रा, जको मारी हऊ तो 2-2 महीना मने बोलावी कोनी, एड़ा कौन भरने जावे। तो पसे को अनन दख कोई ठा कोई है। एक तो आवे अटे खावे पीवे है, हर सुविधा है। इनोन देखो बैठा बैठा ने खावा रो ने पीवा रो ने वणाई वणाई ने चाय ने दो है। ने वेरे जो कोई आई ने हिकान जावे, लड़ाई लगावा ने आवे भाई भाभी ने, हऊ ने लड़ाई ने आवे। ए एड़ा काम करे। वेरे थैला भर भर ने लेगे। लेगे तो लेगे, बाकी एड़ा हिकावे कान वास्ते, मने तो अन्नो समझ में नी आवे। नी मतलब भाभी ने हकी देख नी सके, ने वेरे जाती टाइम काढ़ो के, ओ भाई राम जी, मैं तो ओई चाहूँ कि मारा भाई भाभी राजी रेवे न खुश रेवे न, एक खुश राखो, थे खुशियों ने तो पहले ही गळो घोट दो नी। एक तो भाई ने हिका दई, पसे वेरे मारे हऊ ने हिका दई, हैं? हेंगो ने हिकावे। कोई कहूँ इतनी नकटी है मारी नणंद तो घणी खराब है बहन, थारी तो थोड़ी हुली है। मारी तो आ रे रे ने आई जावे। अरे थोड़ा दिन वे नी ना आई, ने 10-10 15-15 दिन अटीस रेवे। हाँ ए मारे ओ दख तो कोनी, बाकी तोई ए फोन रे जमाना है जको आधा आधा घंटो फोन आई। मम्मी, हाँ, वो दिखो ने कि मम्मी कटी कोई काम नी करा दे भाभी रे। हाँ, ने भाभी कोई करे ने एक एक चीज रे मतलब है नी खबर राखे, यू खबरी है तो। हाँ, तो या को फोन ही आवे, मार तो अटे आवे जा दखी नेरो, नी कनी फोन करीजे। देख, कतरा दन विया मम्मी री फोन नी कीधो, अब थऊ बात करन पर मम्मी री फोन करूँ, ने थऊ बात नी वेई। अब मारे तो मन में एक तो एड़ी एड़ी है नी, मारी नणंद है, तन को कहूँ, इतना नाटक कीधा है, बाकी नी, मैं क्या बड़ा दो है जड़ी है, मैं तो हुआ नी है ने, आग जावा दो नी, रियो बल ने जावे कटी घर ती ने, अन वास्ते चुप रहूँ, बाकी खराब घणी है, को कहणो रियो। तो दख ही कोनी करूँ, रह तो रह, बाकी थन दियो ने मारे तो पेट में बात नी टके। मैं तो होसू कदी जावे ने फोन करूँ, अबार इनोर हमें फोन करूँ, इनोर तो नी ध्यान राखे, कौन राखे, अन वास्ते फोन ही कोनी कीधो। बाकी थन दियो ने कोई वियो, अरे मारे नी धणी ने मारे नी अनोर, अरे मार नणंद है नी, वनोरे नी पार्टनरशिप में दुकान कीदोड़ी हती मार नणदोई रे, जको वे काढ़िया वटू, वे निकल गया भाई, अपोर रिश्तेदारी में। मां तो कियो कोई कोनी बोलना, आगे बढ़ा दो, अपोर अपोर दूजो धंधो करो, अबे करो जी करो, ने दूजो धंधो करो तो पसे नवी बातों काढ़ा लागा, केवे के नी, ए तो है नी यूं सोने सोने पया लेगा ने ए तो कतरा ही पया नी घर कर दियो ने यूं कर दियो ने पया लेग लेग ने अकाउंट भर दिया ने ए तो नी घपला कीधा ने कोई कोई के आगा, मने तो कोई ठा ई कोनी पड़े, एड़ी एड़ी वातो करा लागा। इतनी री आई मने, मैं तो केवती, बाकी पछे मैं कियो अगर रिश्तेदारों में बळे ने मुंडो तोड़ो तो अबार पछे नोम अपोरो ही खराब है। थने ध्यान अपो भला घरे बेटी हो, अपो यूं को, पर अपो मम्मी पापा रो ही वे के ए भाई देखो नणदोई हमें बोल गई, नी बोल गई। बाकी री तो अड़ी आवे, कोई दूजो मिनख वेवतो नी, मैं कोई कहूँ इतो खतरनाक जवाब देवती नी। एड़ो मायनो पाड़ती नी, बाकी करूँ कोई, एक तो रिश्तेदारी में पड़िया, जण वास्ते सुप रहणो पड़ियो। हैं, यूं बातों करे। ए मैं को कहूँ, जिन मिनको री नीयत खराब वे के वे दूजो माथे एड़े ही इल्जाम लगावे। हाँ, खुद कीधा वे एड़ा काम, जणे दूजो ने सोर केवे। तो पछे कोई, मैं तो आगे सुप रहूं, जावा दो ने। मेरे मां नणद भोली बने, जी बने उनको ठा ई कोनी पड़े। हाँ, मैं तो ही कोई नी सुप रहूं ने। वेरे नी, एक तो मार धणी, एनो कम नी है। कोई कहूँ थने के इनोन तो नी, खाली बेन ने ए सीजे परिवार, परिवार। मैं के थोरो परिवार, थोरो बेन घणो होसे थोरो, जको थोरे बेन, बेन सीजे, तो ही वनार बेन रे वातों में हाले। अरे, कोई कहणो रियो, ए हैंग दुनिया रे जन्नत जतरी अच्छाई हती नी, अपोर धणी मीस भरी जी। देख, मारे ही धणी यूं रियो है, आगलो भलो ही रिश्तो राखे नी राखे, इन्होंने रिश्तो सीजे, भलो ही आगलो तो गाळ्यो बोलतो राखी, बाकी हाँ, ए तो सुप साप हुणी, जियो अपोर रिश्ता निभावणा भाई, रिश्ता निभावणा। ए हैंग, ए सच्चाई री मूर्ति अपो नी सान क्यों मिलिया? तो बस कोई जीजी, मारी आर आदत है, इत्ता भोला, इत्ता सीधा है, कोई कहूँ कोई नी बोलने केवे, ने इन्होंने भलो कोई कह दो, तो कैसा कहता ने मोटा है ने, वा कह जी अपो तो वेड़ा थोड़ी वणो ने, वनोर दिमाग है जड़ी बात की दीन, वनोर होश अतरी से ने, यूं की कण कह दे, मन तो इतनी री आवे कोई कोई कह दियो वे नी। एक तो ए खुद ही को बोले नी, ने मनी नी बोला दे। क्यों हाँ, तू कोई नी बोलनो, तू कोई नी बोलनो। अरे यूं ही से, परिवार वालों में वही से, देण आई से। परिवार रिश्तेदारी में मैं तो कोई काम करने ही नी, आगे ही भला पो। इनो नंदोर मामला में मैं तो हाथ जोड़ू भाई, इनो नंदोरो तो काम ही होई से। ए तो भाई भाभी ने सुखी देख ही नी सके, ए तो चावीस नी भाई भाभी राजी रेवे। कि इनोर घर परिवार सुखी रेवे। हाँ, हाँ, इनोन तो मतलब यूं कोई कह नी, थोड़ा थोड़ा दानू भपका आवे। जो आई आई ने पीर, ए पीर कोई रेवान थोड़ी आवे। ए तो आवे पीर भाई भाभी ने लड़ावा ने, ए हउओ ने लड़ावा ने, इनोर काम ही होई से। अरे हाँ, ए अपोरी साड़ी नणदो मिली है, वन संतोष री नणंद केड़ी बढ़िया है। दो ये खरीदारी करान जावे तो हाथे रे हाथे, सब्जी लेवान जावे तो ये हाथे रे हाथे, एक दूसरा घरे आवे को काम पड़ियो वे तो ये आगी देख भाभी अटे ने भाभी नणंद जावे अटने ने इतो राखे। अपोरे एड़ी खटकी घणी नकटी निवड़ी। मैं तो कदी कोई जाऊँ मां नणंद रे हाथे, है गवारो वेजाड़ी तो पसंद, को ठा पड़े नी, बात नी, वे डेड होशियारी वे नेरी करे, ने मार जेड़ा जेड़ा गाबा ले लई। हो, मैं एड़े लऊं भाभी, सेम सेम पहरो। हाँ, जू भाभी घणो लाड राखती वे, जू लाड तो कोई लड़ायो तो करावे, ने वे बाकी कपड़ा बरोबर लेना। ठा है कि भाभी तो अच्छा लेवे, जो मैं अच्छा लऊं। हाँ, इनो जड़े एनी नकल करे, ए नकल सी बंदर है, मन तो पसंद ही नी मार नणंद तो। मैं तो कहूँ कि क्यों आवी क्यों? मैं तो वो छुट्टियों छुट्टियों में आवे, मार तो आगी रहे जको। बाकी तो ही वो होसु आगी छुट्टियों ही नी पड़ती वे तो आती नी वे, दख मिटे। ने वो फोन रो, मैं को कदी कदी मन करे कि आगे ब्लैक लिस्ट में घाल दूँ है, हूजी रे फोन मु नंबर। भाई मैं क्यों करे ठा पड़ियो तो मेरे चार बात हुणाई। हाले रखू, मन लागे मार हऊजी कन नणंद रो फोन आयो है। टिनन टिनन वाजियो, मार फोन कनो आवे बेटी रो रे रे ने। ले मन जाइन हुणनो पड़ी, कोई हिकावे ने कोई नी, ध्यान राखनो पड़ी। थोड़ो नजर राखो, कतरीक भूंडियो करे मारी। हाँ जीजी, वा ठीक है, मारी थोड़ो काम पड़ियो ने फिर मम्मी री फोन करना ने अबे घणा दिन व्या बात तो नी कीधी, जो संतोष और मम्मी उन है वो बातों पे करूँ। हाँ, हाँ, वा जन रखो। नणंद भड़कावे हऊजी ने, उनती पहले मैं पहुंच जाऊं, बाकी थे वीडियो फटाफट लाइक कर दो, ने आगे ते आगे शेयर कर दो।